केंद्रीय मंत्रिमंडल ने 2023-24 ब'रे लेई खरीफ फसलें दे घट्टोघट्ट समर्थन मुल्लें च बाद्धे गी दित्ती मंजूरी। बीएसएनएल च नमें सिरेआ जान पाने लेई 99,047 करोड़ रपें दी कुल रकम दा त्रीया पैकेज बी कीता गेआ मंजूर। देश दे हर इक हिस्से च मैंह्गी दवाइयें गी बी लोकें गी सस्ते भाएं उप्पर उपलब्ध कराने सरकार दी प्राथमिकताएं च शामल, आखेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें। इस ब'रे दिसंबर तोड़ी 2000 जन औषधि केंद्र खोले जाङन। उपराज्यपाल होरें श्रीनगर दे अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे थमां जम्मू कश्मीर दे हज यात्रियें दे पैह्ले जत्थे गी झंडी दस्सियै कीता रवाना। श्रीनगर अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे थमां अज्जै कोला 22 जून तोड़ी 40 डोआरियां चलाइयां जाङन। ते केंद्रीय मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें युवाएं गी जोर देइयै आखेआ जे ओह् खेड्डें दे क्षेत्र च बी भारत गी महाशक्ति बनाने लेई मेहनत करन। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आर्थिक मामले बारै मंत्रिमंडल कमेटी दी प्रधानता करदे होई अज्ज खरीफ दी फसलें लेई 2023-24 आह्ली बजारी रुत्तै लेई घट्टोघट्ट समर्थन मुल्लै च बाद्धे गी मंजूरी देई दित्ती ऐ। अज्ज नमीं दिल्ली च पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई उद्योग ते बनज मैह्कमे दे मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ जे सरकार ने करसानें गी उंदी फसल दी खरी कीमत देने ते मतियां फसलां राह्ने गी बढ़ावा देने आस्तै घट्टोघट्ट समर्थन कीमतें च बाद्धा कीता ऐ। एमएसपी को आज कैबिनेट की मंजूरी मिली है। इसी प्रकार से ज्वार, बाजरा, रागी, मेज, तुर, अरहर दाल, उड़द, सनफ्लावर सीड, सोयाबीन, निगर सीड, इन सभी में लगभग 6 से 7% की वृद्धि इस खरीफ मार्केटिंग सीजन के लिए की गई है। इक महत्वपूर्ण गैं तैह्त बीएसएनएल च नमीं जान भरने लेई केंद्रीय मंत्रिमंडल ने त्रिये पैकेज गी मंजूरी देई दित्ती ऐ, जेह्दे तैह्त कुल 99,047 करोड़ रपें दी रकम रक्खी गेदी ऐ। एह्दे च बीएसएनएल गी 4G ते 5G spectrum देना बी शामल ऐ। बीएसएनएल लेई अधिकृत पैसे गी 1,50,000 करोड़ रपें शा बधाइयै 2,10,000 करोड़ रपें करी दित्ता गेआ ऐ। इस पैकेज कन्नै बीएसएनएल गी इक स्थायी दूरसंचार सेवा उपलब्ध कराने आह्ला बनाने च मदाद थ्होग, जेह्दे कन्नै भारत दे भलेआं दूर-दरेडे इलाकें च बी दूरसंचार दी सेवा हासल होई सकोग। अज्ज नमीं दिल्ली च मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई केंद्रीय मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ जे एह् स्पैक्ट्रम थ्होई जाने कन्नै बीएसएनएल सारे भारत च 4G ते 5G दियां सेवां उपलब्ध कराने च सक्षम होई जाग। एह्दे तैह्त ग्राएं थाह्र बी जित्थै अजें तोड़ी दूरसंचार सेवा उपलब्ध नेईं होई सकी ऐ, उत्थै 4G दी कवरेज, हाई स्पीड इंटरनेट उपलब्ध कराया जाई सकोग। सरकार ने पूरे देशै च 2000 प्राइमरी एग्रीकल्चर क्रेडिट सोसाइटीज गी प्रधानमंत्री भारतीय जन औषधि केंद्र खोलने दी इजाजत देने दा फैसला कीता ऐ। इस बारै गृह ते सहकारिता मंत्री अमित शाह हुंदे कन्नै रसायन ते उर्वरक मैह्कमे दे मंत्री मनसुख मांडविया हुंदी नमीं दिल्ली च लग्गी दी मीटिंग च फैसला लैता गेआ। 1000 जन औषधि केंद्र इस ब'रे अगस्त म्हीने तोड़ी ते दूए 1000 दिसंबर म्हीने तोड़ी खोली दित्ते जाङन। हुनै तोड़ी पूरे देशै च 4000 जन औषधि केंद्र खोले गेदे न। इ'नें केंद्रें च दवाइयें दियां 1800 किस्मां ते 285 दूए होर मैडिकल उपकरण उपलब्ध न। एह्दे अलावा इ'नें केंद्रें च ब्रांडेड दवाइयें दे मकाबले उपलब्ध दवाइयां 50 कोला 90% उप्पर उपलब्ध न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे पूरे देशा च मैंह्गी दवाइयें गी सस्ते भाएं उप्पर हासल कराना सरकार दा सारें कोला बड्डी प्राथमिकता आह्ली गल्ल ऐ। गृहमंत्री अमित शाह हुंदे आसेआ 2000 मुंडली कृषि दुआर समितियें गी प्रधानमंत्री जन औषधि केंद्र खोलने दी इजाजत देने लेई इक ट्वीट च कीते गेदे अनुरोध उप्पर प्रधानमंत्री होरें भरोसा दोआया जे सहकारी क्षेत्र च इस चाल्ली दी बड्डी पैह्लकदमी कन्नै ग्राईं इलाकें च रौह्ने आह्ले लोकें गी फायदा होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारत गी अमरीका कन्नै ओह्दी समग्र वैश्विक रणनीति सांझ भ्याली उप्पर गर्व ऐ, जेह्ड़ी सांझी लोकतांत्रिक मुल्लें, जनता बश्कार मजबूत आपसी सरबंधें ते वैश्विक शांति ते खुशहाली लेई पक्की प्रतिबद्धता उप्पर आधारित ऐ। उ'नें इस म्हीने दी खीरै तोड़ी अमरीका दे अपने दौरे दौरान अमरीका कांग्रेस दी सांझी बैठक च संबोधन लेई साद्दा देने लेई अमरीकी प्रतिनिधि सभा दे स्पीकर केविन मैकथॉन, सीनेट दे रिपब्लिकन, सीनेट दे बहुमत दे नेता ते सभा दे अल्पमत नेता हकीम जेफरीन हुंदा धन्नवाद कीता। प्रधानमंत्री होरें आखेआ जे ओह् इक बारी परतियै अमरीका दी सांझी बैठक गी संबोधित करने दा इंतजार करा करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमीं बनाई गेदी मेरी लाइफ ऐप च इक म्हीने थमां बी घट्ट समें च 2 करोड़ थमां बद्ध लोकें दे शामल होने दी सराहना कीती ऐ। पर्यावरण, जंगलात ते जलवायु परिवर्तन आह्ले मैह्कमे दे केंद्री मंत्री भूपिंदर यादव होरें इक ट्वीट सांझा कीता ऐ, जेह्दे च प्रधानमंत्री हुंदे आसेआ भेजेआ गेदा ट्वीट ऐ जे नमें रुझान गी प्रोत्साहन देना सभनें आसेआ अपने ग्रह गी बेहतर बनाने दी भावना गी दर्शांदा ऐ। अपनाया है। बदले स्वभाव तो विश्व में बदलाव, यही मिशन लाइफ का मूल सिद्धांत है। जल शक्ति मैह्कमे दे केंद्री मंत्री गजेंद्र सिंह शेखावत होरें आखेआ ऐ जे पिछले 9 ब'रें दरान मोदी सरकार दे शासनकाल च लोकें दा बसाह भरोसा प्रशासन च इक बारी फ्ही बधी गेआ ऐ। नमीं दिल्ली च मीडिया कन्नै गल्लबात करदे होई शेखावत होरें आखेआ जे 2014 ब'रे शा पैह्ले मुल्खा च भ्रष्टाचार दे केई मामले सामने आए, जेह्दे कन्नै देश दी तरक्की पर माड़ा असर पेआ। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च देश ने हर क्षेत्र च बड़ी मती तरक्की कीती ऐ। शुद्ध पानी नल के माध्यम से पहुंचाने की व्यवस्था मात्र थी। इस दिशा में जिस तरह से काम प्रारंभ हुआ, आज उसका परिणाम है कि जहां एक तरफ हर घर तक बैंक का खाता पहुंचा है, हर घर तक बिजली का कनेक्शन पहुंचा है, गरीब तक घर पहुंच रहा है, हर घर तक गैस का चूल्हा पहुंचा है, वहीं दूसरी तरफ 2019 से लेकर के अब तक जो 3 करोड़ 23 लाख परिवारों तक पीने का पानी पहुंचा था, आज 9 करोड़ नए घरों तक पीने का पानी पहुंचाने में हमने सफलता प्राप्त की है। शैह्री हवाबाजी दे केंद्री मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया होरें अज्ज आखेआ ऐ जे औने आह्ले 5 ब'रें दरान भारत च 200-220 होर हवाई अड्डे, हेलीपोर्ट, पानी आह्ले एरोड्रोम्स होङन। सिंधिया होरें आखेआ जे देश च इसलै 14 ग्रीनफील्ड हवाई अड्डे न। सरकार दे 9 ब'रे पूरे होने दे मौके पर अज्ज नमीं दिल्ली च मीडिया आह्लें गी संबोधित करदे होई सिंधिया होरें आखेआ जे भारतीय सिविल एविएशन दुनिया दा त्रीया सारें शा बड्डा एविएशन सैक्टर ऐ। घरेलू हवाई यातायात च होई दी प्रगति बारै मंत्री होरें जानकारी दित्ती जे देश च 2003 च घरेलू हवाई यात्रियें दी गिनतरी छड़ी 6 करोड़ ही ते हून एह् बधियै पिछले 9 ब'रें दरान 14 करोड़ 50 लक्ख होई गेई ऐ, जेह्ड़ी कि 130 फीसद बद्ध ऐ। फ्लाइट से सफर कर पाएंगे। कई एयरलाइंस की बड़े ऑर्डर, विश्व में एक नया इतिहास रचने वाला एयर इंडिया, 470 प्लेन्स का ऑर्डर, 70 बिलियन डॉलर का, मात्र शुरुआत है। और पिछले अनुमान लगा रहे हैं अनेक एजेंसी के अगले 4-5 वर्षों में 1200 से 1400 अतिरिक्त प्लेन्स की ऑर्डर भारतीय कंपनियों के द्वारा रखी जाएंगी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च बीजेपी सरकार आसेआ पिछले 9 ब'रें च हासल उपलब्धियें गी उजागर करने लेई म्हीना भर चलाई जा करदी मुहिम दे इक हिस्से दे तौर उप्पर राज्यसभा सांसद इंजीनियर गुलाम अली खटाना होरें अज्ज सोशल मीडिया उप्पर प्रभाव रक्खने आह्लें दी इक बैठक लोआई। इस मौके पर वक्फ दियां राज्य मंत्री दरक्षा अंद्राबी ते अभिजीत जसरोटिया होर बी बारामूला च लग्गने आह्ली बैठक च उंदे कन्नै मौजूद हे। इस मौके पर इंजीनियर गुलाम अली होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें विकास, सुरक्षा, अंतर्राष्ट्री सियासत, ग्रामीण विकास, विदेशी मामले ते होरनें क्षेत्रें च मुल्खै गी इक नमीं दिशा दित्ती ऐ। उ'नें आखेआ जे पिछले 9 ब'रें च उंदी अगुवाई च भारत ने नमियां उंचाइयां हासल कीतियां न। इंश्योरेंस 5 लाख का होता है। ये खासकर हमारी स्टेट रही, हमारी यूटी पहली स्टेट है जहां हर एक के जेब में पेट्रोलियम ते कुदरती गैस, घरें कोठें ते शैह्री मामलें आह्ले मैह्कमे दे केंद्री मंत्री डाक्टर हरदीप सिंह पुरी होरें कल आर एस पुरा चुनावी हलके दे कुल्लियां च संयुक्त मोर्चा सम्मेलन गी संबोधित कीता। इस मौके पर लोकसभा सांसद जुगल किशोर शर्मा ते पार्टी दे होर दूए सीनियर लीडर बी उत्थे मौजूद हे। केंद्री मंत्री होरें इस सम्मेलन गी संबोधित करदे होई आखेआ जे बीजेपी हून इक बड्डी पार्टी बनी गेदी ऐ ते समाज दे हर वर्ग दे लोकें दे समर्थन कन्नै गै एह् मुमकिन होई सकेआ ऐ। डाक्टर पुरी होरें आखेआ जे मोदी सरकार ने अपने 9 ब'रें दरान समाज दे हर तबके दा ख्याल रक्खेआ ऐ ते गरीब ते जरूरतमंद लोकें दी भलाई बेहतरी ते उ'नेंगी उबड़ा चुक्कने लेई स्हेई मायने च केई स्कीमां शुरू कीतियां न। लोगों से हम मिले और मुझे उम्मीद ये थी कि मैं आपसे सुनूं। देश की सबसे बड़ी पार्टी है, दुनिया की सबसे बड़ी पार्टी है ये, it is in good shape, क्योंकि आप लोग इसके अगर पीछे हैं, आप लोग इसकी बैकबोन हैं, तो हमारा जो आने वाला समय और भी अच्छा होगा जो अब से है। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश दे हज यात्रियें दे पैह्ले जत्थे गी अज्ज श्रीनगर अंतर्राष्ट्री हवाई अड्डे थमां झंडी दस्सियै रवाना कीता। इस दौरान उपराज्यपाल होरें जायरीन कन्नै गल्लबात बी कीती ते यात्रा लेई उ'नेंगी शुभकामनां दित्तियां। श्रीनगर हवाई अड्डे थमां 7 कोला 22 जून तोड़ी कुल चार डोआरियां भरियां जाङन। इस ब'रे तकरीबन 12,079 जायरीन जम्मू कश्मीर थमां ते 452 लद्दाख थमां सलाना यात्रा उप्पर जा करदे न। जद्दा च इ'नें जायरीन दा सुआगत भारत सरकार दे विदेश मंत्रालय दे सफारतखाने आसेआ कीता जाग। इस मौके जम्मू कश्मीर हज कमेटी दे चेयरपर्सन सफीना बेग, मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता, जम्मू कश्मीर हज कमेटी दे सदस्य, एयरपोर्ट अथॉरिटी, नागरिक ते पुलिस प्रशासन दे सीनियर अफसर बी इत्थै मौजूद हे। युवा मामले, खेड्डें ते सूचना ते प्रसारण सरबंधी मैह्कमे दे केंद्री मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें नौजवानें गी जोर भरियै आखेआ ऐ जे ओह् खेड्डें दे क्षेत्र च बी भारत गी महाशक्ति बनान। फिजिकल एजुकेशन बारै लक्ष्मीबाई राष्ट्रीय संस्थान दे दीक्षांत समारोह गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे खेड्डें च दुनिया गी बदलने, प्रेरित करने ते आपूं च जोड़ने दी ताकत ऐ। फिट इंडिया मूवमेंट बारै उ'नें आखेआ जे इक मजबूत ते नौजवान भारत लेई शारीरिक तंदुरुस्ती बड़ी जरूरी ऐ। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें खेड जीवन दे महत्व गी समझदे होई इसी बढ़ावा देने आस्तै देश दे खेड मंत्रालय दा बजट त्रै गुना बधाई दित्ता ऐ। जरूरी था। आज योग में भी संभावना इतनी बड़ी है कि वहां पर भी रोजगार स्वरोजगार के अनेकों अवसर निकले हैं। मैं पीछे जलंधर गया था और मेरठ भी मेरा जाना हुआ। स्पोर्ट्स इंडस्ट्री में एक नया बूम देखने को मिलता है, क्योंकि लोग चाहते हैं कि उनके बच्चे किसी ना किसी खेल को पिक करें, केवल फोन पर डिजिटली ना खेलें, फिजिकल एक्टिविटी भी जरूर हो, किसी भी गेम को लेकर करें। गो वाइल्ड एडवेंचर आसेआ पुंछ दे जिला प्रशासन ते पुंछ विकास प्राधिकरण कन्नै रलियै कल राफ्टिंग दा जिले च कामयाब तजुर्बा कीता गेआ। एह्दा उद्घाटन पुंछ दे डिप्टी कमिशनर यासीन एम चौधरी होरें शिरोमणि डेरा संतपुरा नंगाली साहब दे लागै सुरन दरिया उप्पर कीता। इस दौरान प्रतिभागियें कलाई थमां शेरे कश्मीर पुला तोड़ी पुंछ दरिया उप्पर राफ्टिंग दा रोमांच अनुभव कीता। इस मौके पर डिप्टी कमिशनर होरें गो वाइल्ड एडवेंचर जम्मू कश्मीर दे व्हाइट वाटर राफ्टिंग संघ ते पुंछ जिला प्राधिकरण आसेआ इलाके च साहसिक खेड्डें गी बढ़ावा देने लेई कीते जा करदे जतनें दी सराहना कीती। उ'नें आखेआ जे पुंछ च रोमांचक सैलसफा दी बड़ी मती समर्थ मौजूद ऐ। और एक ये इनिशिएटिव था, क्योंकि ये हिस्ट्री में फर्स्ट टाइम हमारे पुंछ में जो राफ्टिंग की एक्सरसाइज करवाई गई है, तो हमें उम्मीद है कि इससे हमारे जो पुंछ का टूरिज्म है, उसको बूस्ट मिलेगा। जम्मू ते रामबन जिलें च रौह्ने आह्ले 24 शा 45 ब'रें दी बरेसू दे इच्छुक मेदवारें थमां आकाशवाणी जम्मू दे क्षेत्रीय समाचार यूनिट च पार्ट टाइम कॉरेस्पॉन्डेंट, पीटीसी, लेई सादे कागज उप्पर दरखास्तां मंगियां गेइयां न। एह्दे लेई घट्टोघट्ट जरूरी योग्यता पीजी डिप्लोमा जर्नलिज्म च डिग्री जां फिर कुसै मान्यता प्राप्त विश्वविद्यालय थमां ग्रेजुएशन ते पत्रकारिता दे क्षेत्र च 2 ब'रें दा तजुर्बा होना रक्खेआ गेदा ऐ। मेदवार जिला सदर मुकाम जां जिला मुख्यालय नगरपालिका दी हद्दै दे 10 किलोमीटर दे दायरे दे अंदर रौह्ना जरूरी ऐ। आवेदन जां दरखास्तां जरूरी दस्तावेजें कन्नै The Head of News, Regional News Unit, All India Radio, Panjtirthi, Jammu, pin code 180001 दे पते पर दस्ती तौर उप्पर इस म्हीने दी 30 तरीक तोड़ी देनियां होङन। अनंतनाग जिले च आतंकवादियें दे हत्था मारे गेदे मजदूर दीपू दे सोगी परिवार च नमें बच्चे दे जन्म कन्नै खुशी परतोई आई ऐ। दीपू दी घरै-आह्ली ते ओह्दे भ्राऽ ने उंदी हर चाल्ली दी मदाद करने ते सुविधा देने आस्तै सरकार दा शुक्रिया अदा कीता ऐ। ओह् चांह्दे न जे दीपू दा पुत्तर बड्डा होइयै फौज जां पुलिस च भर्ती होए ते आतंकवादियें दे खात्मे लेई मदाद करे। जां फौज च जाग, जि'यां मतलब उग्रवादियें मेरे भ्राऽ कन्नै कीता ऐ, एह् बी उं'दा, नुहाड़ा उं'दा बदला लैग। मैं बेटे को पढ़ाऊंगी आगे, मतलब कुछ, मतलब नौकरी उसको मिले, मतलब आर्मी में नौकरी मिले या फिर पुलिस में, किसी भी में वो भर्ती हो, इसमें भी नौकरी मिले उसको। जैसे मेरे घर वाले को उन्होंने मारा है, मतलब ऐसे कुछ भी है, उसका बदला मेरा बेटा ले। राजौरी दी म्युनिसिपल काउंसल ने राजौरी दे हर इक घरै दे बाह्र लाए जाने आह्ले इक विशेष पंछान कोड लाने दी प्रक्रिया गी शुरू कीता ऐ, जिस कन्नै कुसै घरै दा बी पता लाना सौखा होई जाग। राजौरी म्युनिसिपल काउंसल दे चेयरमैन आरिफ जट्ट होरें आखेआ जे म्युनिसिपल हद्दें दे अंदर औने आह्ले हर इक रिहायशी घर ते कारोबारी इमारत गी इक जियो टैग ते खास डिजिटल क्यूआर कोड दित्ता जाग। उ'नें आखेआ जे इस प्रक्रिया कन्नै राजौरी दी म्युनिसिपल काउंसल दी हद्दा दे अंदर औने आह्ली कुसै बी जायदाद गी आसानी कन्नै तुप्पेआ जाई सकदा ऐ। जितने भी हमारे यहाँ पे हाउसहोल्ड्स रह रहे हैं, उनके बारे में हमें जब भी कोई चीज़ जाननी होती है या उनके घर तक कोई सर्विस पहुंचानी होती है, तो हमारे पास कोई इस तरह का एज सच कोई रिकॉर्ड नहीं रहता। आज डिजिटल इंडिया का दौर है, डिजिटलाइजेशन का दौर है और हमारे प्रधानमंत्री जी का भी यही सपना था कि हम अपने पूरे तमाम मुल्क के शहरियों को डिजिटलाइज करें। डोगरी दे मन्ने परमन्ने दे कलाकार सुरेंद्र मन्हास हुंदा अज्ज काल होई गेआ। सुरेंद्र मन्हास होर डोगरी दे मते लोकप्रिय संगीतकार ते गायक हे। ओह् दूरदर्शन ते आकाशवाणी दे अप्रूव्ड कलाकार बी हे। ओह् किश समें थमां करसे चला करदे हे। उंदी मौती कन्नै डोगरी दे कला साहित्य जगत कन्नै बड़ा मता नुकसान पुज्जा ऐ। उ'नें केईं वीडियो एल्बमें दा बी निर्माण कीते दा हा। साहित्य ते कला जगत कन्नै जुड़े दे केईं लोकें उंदी मौती उप्पर अफसोस प्रकट कीता ऐ। उंदी बेमौकी मौती उप्पर दूरदर्शन ते आकाशवाणी ने बी बड़ा मता दुख ते बसोस प्रकट कीता ऐ। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।